सावन के पावन महीने में भोजपुरी के दो सुपर स्टार कलाकार पवन सिंह जी और खेसारी लाल यादव रुद्राभिषेक करते मुंबई स्थित आवास पर नजर आए। जी हां, सावन के पावन महीने में पवन सिंह जी और खेसारी लाल यादव रुद्राभिषेक करते अपने मुंबई स्थित आवास पर नजर आए। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर आप सबके तहे दिल से स्वागत, अभिनंदन बा। जी हां, हम देर ना करते हुए रउरा सभे के बता देहल चाहत हैं कि भोजपुरी इंडस्ट्री के दू गो ऐसन धाककर कलाकार, हालांकि दोनों में से कोई व्यक्ति परिचय के मोहताज नहीं है। दोनों कलाकार से आप सब भली भांति रूबरू बानी, चिर परिचित नाम बा। जी हाँ, पहला नाम पावर स्टार पवन सिंह जी के बाद तो वहाँ में दूसरा का नाम हिट मशीन खेसारी लाल यादव के बाद। जी हाँ, अभी सावन के महीना में खेसारी लाल यादव और पवन सिंह मुंबई स्थित आवास पर रुद्राभिषेक कर रहल बालो, यानी भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना कर रहल बालो। जी हाँ, ये वीडियो में रउरा साफ सुथरा शब्द में देख सकीले। जी हाँ, बता देहल चाहते हैं भोजपुरिया जहान, साथे साथे पवन सिंह जी रुद्राभिषेक के दौरान का कुछ कहले हैं। जी हाँ, हम बताएं खबर में, लेकिन ओकरा से पहले एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा सभी अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर मत करी, फटाफट सब्सक्राइब कर दी और बगल में बेल आइकन दबा दी। अगर रउरा फेसबुक पेज पर न्यूज देख रहल बानी तो पेज के भी फटाफट फॉलो कर दी। जी हाँ, अब हम बता रहल बानी रउरा सभे के एगो औरी आग्रह करतनी कि रउरा सभे जल्दी से जल्दी ये यूट्यूब चैनलवा पर 1K यानी कि 1000 प्लस सब्सक्राइबर पूरा करा दी, ताकि रउरा लोग के बीच में हम जल्दी से जल्दी फेस वीडियो यानी बहुत सारा स्टार कलाकार लोग के इंटरव्यू और फेस वीडियो के साथे लेके आएम। जी हाँ, ये रउरा सभे से एगो छोटा सा आग्रह बा। और फेसबुक पेज पर देखता नहीं तो पेज के भी रउरा लोगिन जल्दी से जल्दी फॉलो करी और 1000 प्लस फॉलोअर भी बढ़ा दी। जी हाँ, रउरा सभे से ही हमारा आग्रह निहोरा बा। तो हम देर ना करते हुए बता देहल चाहत हैं कि पवन सिंह जी और खेसारी लाल यादव सावन के पावन महीना में मुंबई स्थित आवास पर रुद्राभिषेक करता लोगिन। जी हाँ, बहुत जोरों शोरों से भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना कर रहल बा लो। जी हाँ, भोजपुरिया जहान, यही दौरान पवन सिंह जी से अपना भोलेनाथ के पूजा अर्चना करते हुए मुंबई स्थित आवास पर बहुत बड़ा एगो बात कहले हैं पवन सिंह जी कि ए में बहुत बड़ा दिल के सुकून मिलेला पूजा अर्चना कइला से, और भगवान भोलेनाथ के कृपा होला तो बहुत सारा धन्य धान्य के एकदम भरपूर ही होला, साथे साथे लोग के बीच प्रेम स्नेह भी मिलेला। जी हाँ, ये बाबा भोलेनाथ के कृपा बावे। जी हाँ, पवन सिंह जी बहुत कुछ बात कहले हैं। साथे साथे रोड़ा सभे के बता देहल चाहते हैं कि ये पूजा अर्चना में पवन सिंह जी के फैमिली के लगभग सब लोग नजर अइलक हैं। यहाँ तक कि पवन सिंह जी के माई नजर अइली है, पवन सिंह जी के छोट भाई ऋतिक सिंह भी नजर अइल हन। सब सदस्य नजर आ रहल बा लोगिन कि रुद्राभिषेक कर रहल बा लो। हालांकि पवन सिंह जी की पत्नी ज्योति सिंह जी कहीं भी नजर नहीं आ रहल। जी हाँ, ऐसे लाग रहल बा कि ज्योति सिंह और पवन सिंह के बीच में अभी भी कोनो प्रकार के समझौता नहीं भइल। जी हाँ, भोजपुरिया जहान, खबर बहुत बड़ा निकल के आ रहल बा कि पवन सिंह जी और ज्योति सिंह के बीच में अभी तक ले कौनो नजदीकिया नहीं बढ़त। जी हाँ, एकर बहुत साफ साफ वजह साफ रउरा कहीं कि वीडियो में देखल जा सकेला। रउरा भी देखी वीडियो जो रउरा स्क्रीन पर चल रहल बा, ये वीडियो में पवन सिंह जी के फैमिली के अन्य सदस्य, सभी सदस्य लोग नजर आ रहल बा, लेकिन एक ज्योति सिंह नहीं नजर आवत। जी हाँ, भोजपुरिया जहान, तो बता देहल चाहते हैं कहीं ना कहीं यानी ज्योति सिंह जी अभी भी पवन सिंह के साथे, अब देखिए आगे का मामला होता है, लेकिन अभी तक तो कोनो नजदीकी नहीं आवत। जौना हिसाब से पवन सिंह जी के आरा कोर्ट में और ज्योति सिंह जी के कोर्ट के तरफ से एगो निर्देश जारी कइल गए रहे कि ज्योति सिंह और पवन सिंह एक बार ये रिश्ता के सुधारे के प्रयास करो लो। हालांकि सुधार ले लो। जी हाँ, लेकिन अभी तक कोनो ऐसा सुधरे वाला न्यूज निकल के नहीं आवत। जी हाँ, भोजपुरिया जहानी बहुत बड़ा खबर बा भोजपुरी इंडस्ट्री खातिर। बता देहल चाहते हैं कि ज्योति सिंह जी और पवन सिंह जी के बीच में ऐसा कोनो स्थिति सुधारे वाला न्यूज निकल के अभी तक तो नहीं आवत। जी हाँ, ऐसा ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा लोगिन भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब परिवार पर अपना आशीर्वाद प्यार बनाई, ताकि रउरा लोग के बीच भी हम ऐसा ही
ताजा तरीन खबर लेके आवल करी। जी हाँ, और साथे साथे रउरा सभे से कहतानी कि लाइक करी और कमेंट में अपन राय जरूर रखेम कि रउरा सभे के न्यूज कैसन लागल। साथे साथे दोस्त यार में शेयर कइल भी ना भुलाएम। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।